प्यार के नाम पर कसर लोग कन्फ्यूज कइले बा। प्यार के नाम पर कसर लोग कन्फ्यूज कइले बा। जे करे जे तने बा जरूरत तो तने यूज कइले बा। जे करे जे तने बा जरूरत तो तने यूज कइले बा। तो काल बा भैया लोगिन, काल बा हमार सिंगर भाई लोग, उम्मीद करत नहीं बहुत बढ़िया होके हम लोगिन। तब हई जौन ट्रैकवा वो लोग गईनी हाँ, यही ट्रैक पे और हम नया सॉन्ग लेके आ गल बनी, डुएट सॉन्ग। डुएट ऊपर रख तो डुएट ये ऊपर लेके आ गल बनी। तो भाई हमार गाना कैसन लागता कमेंट में बताम लोग, क्योंकि गाना चाही डुएट, सिंगर, अंगदारी, सैड, चाहे जौना भी प्रकार के गाना, स्क्रीन पर नंबर बा, नंबर पर कॉल करम लोगिन। भाई के सपोर्ट कोई लोग जैसन से हम उसन गाना मिल जाई एकदम। तो देरी ना करते हुए भाई हम लोग के अपन डमी देता नहीं मुखड़ा। सबसे पहले लड़की के लाइन बा, कि काहे करो तारो हमारा से छाव ए जान, तू देखे लो तो बहु देवे लो ना भाव ए जान। ए जान हाँ, काहे करो तारो हमारा से छाव ए जान, तू देखे लो तब हूँ देवे लो ना भाव ए जान। फिर लइका के लाइन बा, अरे प्यार में ना लोग जीतल खाली खिस्सा भइले बा। प्यार में ना लोग जीतल खाली खिस्सा भइले बा। जब से दिलावा बावे टूटल फूटल शीशा भइले बा। जब से दिलावा बावे टूटल फूटल शीशा भइले बा। देखी अब हम लोग के अंतरा सुनावत लइका के लाइन बा, कि सब लड़की हे कहेली सकी कबो तोहके ना छोड़ेम, पोटेली स खाली लइका के की कबो दिलावा ना तोरेम। फिर लड़की के लाइन बा, कि हम में के ना होई तू बात के हमारा मानो, अब दिल के हमारा अंदर करीब से हमके जाना। फिर लइका के लाइन बा, कि तोह से पहिले ओह से हमार परीक्षा भइले बा। तोह से पहिले ओह से हमार परीक्षा भइले बा। जब से दिलावा बावे टूटल फूटल शीशा भइले बा। जब से दिलावा बावे टूटल फूटल शीशा भइले बा। देखी लास्ट अंतर भैया, का देबू तू सबूत कि हम ही हई तोहर खास हो। उठ गईल सब लड़की पौसे अब हमारा विश्वास हो, अब हमारा विश्वास हो। फिर लिखे के लाइन बा, कि नस नस में तू ही बार, अब देख लो चीर बदन के हर लहू के कतर पुकारी, बस नाम राइटर करन के। फिर लइका के लाइन बा, कि दुर्गेश धनंजय नीतेश दोसर दिशा धइले बा। दुर्गेश नीतेश धनंजय दोसर दिशा धइले बा। जब से दिलावा बावे टूटल फूटल शीशा भइले बा। जब से दिलावा बावे टूटल फूटल शीशा भइले बा।